الرضوان جونیئر کالج اینڈ گروپ آف اسکولز کی جانب سے سہ روزہ سالانہ سائنس اور لینگویج ایگزیبیشن کا شاندار آغاز ہو گیا ہے۔ افتتاحی تقریب میں شہر کے معروف عالم دین مولانا خلیل الرحمان قاسمی مہمان خصوصی کی حیثیت سے مدعو تھے۔ اسی طرح بی جے پی کے لیڈر دتا کوکاٹے، کانگریس کے سینئر لیڈر آنند چوہان، سابق ڈپٹی میئر عبدالغفار، منتجب الدین پپو پاٹل، اشفاق حسین، نوبل ہائی اسکول کے صدر مدرس عبدالودود سر اور دیگر معزز شخصیات نے شرکت کی۔ مہمانوں نے طلباء کی جانب سے پیش کیے گئے سائنسی ماڈلز کی بھرپور ستائش کی۔ ادارے کے سیکریٹری عبدالوحید سر اور ڈائریکٹر عبدالرشید سر نے مہمانوں کا پرجوش استقبال کیا اور ان کی آمد کو طلباء کی حوصلہ افزائی کا ذریعہ قرار دیا۔ سائنسی نمائش میں طلباء نے مختلف موضوعات پر غیر معمولی ماڈلز پیش کیے۔ بجلی اور پانی کی بچت کے عملی طریقوں پر مبنی ماڈلز، بجلی کی پیداوار کے مختلف ذرائع اور ملک کے ماہرین فلکیات کی جانب سے مشن چندریان کی کامیاب لانچنگ سے متعلق ایک معلوماتی ماڈل شرکاء کی توجہ کا مرکز بنا رہا۔ اسی طرح سڑکوں پر حادثات سے بچاؤ اور ٹریفک کے نظام کو مؤثر بنانے کے لیے جدید ٹیکنالوجی پر مبنی ایک بہترین ماڈل بھی پیش کیا گیا۔ سائنسی ماڈلز کے علاوہ اس نمائش میں اسلامک گیلری بھی خاص توجہ کا مرکز بنی رہی۔ یہاں طلباء نے مختلف چارٹس اور تصویروں کی مدد سے قرآن مجید کی آیات کے تراجم، سیرت النبی صلی اللہ علیہ وسلم اور دین کی بنیادی تعلیمات کو نمایاں انداز میں پیش کیا۔ شرکاء نے اسلامک گیلری کی بھی بھرپور ستائش کی۔ سائنسی نمائش میں مجاہدین آزادی اور تاریخ ساز شخصیات پر مبنی ماڈلز اور چارٹس بھی شامل تھے۔ خاص طور پر آئین ہند کے معمار ڈاکٹر بابا صاحب امبیڈکر کی زندگی پر مبنی ایک مکمل گیلری بنائی گئی، جس میں ان کی پیدائش سے لے کر وفات تک کے اہم کارناموں اور زندگی کے مختلف پہلوؤں کو اجاگر کیا گیا۔ اسی طرح اردو، ہندی اور مراٹھی زبانوں کی اہمیت کو اجاگر کرنے کے لیے لینگویج ماڈلز بھی پیش کیے گئے، جن میں ان زبانوں کے سیکھنے کے آسان طریقے، گرامر اور دیگر اہم پہلوؤں پر معلومات فراہم کی گئی۔ ریاضی، جسے طلباء کے لیے ایک مشکل مضمون سمجھا جاتا ہے، اسے آسان اور دلچسپ انداز میں سمجھانے کے لیے بھی ماڈلز تیار کیے گئے جو سرپرستوں اور شرکاء کی توجہ کا مرکز بنے رہے۔ سائنسی نمائش کو دیکھنے کے لیے طلباء کے علاوہ ان کے سرپرستوں کی بھی بڑی تعداد موجود تھی۔ طلباء نے ماڈلز کی وضاحت انگریزی میں مؤثر انداز میں کی اور شرکاء کے سوالات کے تسلی بخش جوابات دیے۔ یہ سائنسی نمائش مجموعی طور پر کامیاب رہی۔ اسکول کی پرنسپل سیدہ تحسین فاطمہ، انتظامیہ اور تمام اساتذہ کی کاوشوں کے مثبت اثرات نظر آئے۔ نمائش 3 دن تک جاری رہے گی اور پہلے دن جوش و خروش کا بھرپور ماحول دیکھنے کو ملا۔ کل اور پرسوں بھی یہ ایگزیبیشن اسی جوش و خروش کے ساتھ جاری رہے گی، اس طرح کی امید کی جا رہی ہے۔ الرضوان جونیئر کالج اینڈ گروپ آف اسکولز میں اس سال اکیڈمک ایئر 2024-25 میں الرضوان ملٹی اسکل سائنس اینڈ لینگویج ایگزیبیشن رکھی گئی ہے، جو 22 فروری یعنی آج، 23 اور 24 3 دن کی ہم نے ایگزیبیشن کو جو ہے یہاں پر آرگنائز کیا ہے۔ اور اس ایگزیبیشن کے اندر سائنس اینڈ ٹیکنالوجی سے ریلیٹڈ پروجیکٹس ہمارے اسٹوڈنٹس نے، ٹیچرس نے بہت اچھے لیول پہ ڈیزائن کیے ہیں، اور ساتھ ہی ساتھ لینگویجز میں مراٹھی لینگویج، ہندی لینگویج، میتھس سے ریلیٹڈ، سوشولوجی سے ریلیٹڈ، ہسٹری، جغرافیہ، اور ساتھ ہی ساتھ جو ہے اسلامی گیلری ہے، اور خاص طور سے اسپیشل میں بابا صاحب امبیڈکر کے تعلق سے ایک اسپیشلی ان کی گیلری تیار کی گئی ہے۔ یعنی کہ ہمارا یہ مقصد ہے کہ انڈین فریڈم فائٹرز، اور ساتھ ہی ساتھ جو ہے پورے سبجیکٹس کو ہم لوگوں نے یہاں پر کور کیا ہے۔ اور میں سبھی پیرنٹس کو، اسٹوڈنٹس کو سے گزارش کرتا ہوں کہ وہ اس سائنس ایگزیبیشن کو جوائن کرے، آئے۔ 3 دن کا ٹائم ہے، اور یہاں سے رضوان اسٹوڈنٹس کو ان کی جو ہے ہمت افزائی کرے، اور ساتھ ہی ساتھ جو ہے اس ایگزیبیشن سے جو ہے فائدہ اٹھائے۔ سب سے پہلے تو آج مفتی خلیل الرحمان صاحب کے ذریعے جو ہے ایگزیبیشن کی شروعات کی گئی، انوگریشن کیا گیا، اور اس میں تقریباً 300-350 اسٹوڈنٹس جو ہے اس ایگزیبیشن میں جو ہے انہوں نے اپنے ماڈلس تیار کیے، اور تمام ٹیچرز کا اس کے اندر بہت بڑا جو ہے سپورٹ رہا۔ اور اس ایگزیبیشن کے اندر سبھی لینگویجز کو کور کیا گیا ہے، تو میں گزارش کرتا ہوں کہ سبھی لوگ اس کو ایگزیبیشن سے فائدہ اٹھائیں۔ اور یہ ایگزیبیشن 3 دن چلنے والی ہے، 22، 23 اور 24 فروری 2025۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم، الحمدللہ رب العالمین۔ الحمدللہ 3 days
Science exhibition has started in Al Rizwan, namely Al Rizwan Multi-Skill Science and Language Exhibition. So the timing of exhibition is from 11 a.m. to 4 p.m. This is a very informative exhibition where we have covered all the subjects: science, mathematics, social science, English, Marathi, Hindi. So come, you are cordially invited for this auspicious occasion. Come and enjoy yourself and get information. See the magic and fun of mathematics and science, and get knowledgeable and fantastic information about the language subject. So come, enjoy, encourage and motivate our students through your prestigious presence. Thank you, Allah. रिजवान स्कूल में मल्टी स्किल साइंस और लैंग्वेज एग्जीबिशन को विजिट करके अल्हम्दुलिल्लाह काफ़ी खुशी हुई। यकीनी तौर पर इस स्कूल के मैनेजमेंट के ज़िम्मेदारान अब्दुल रशीद सर, अब्दुल वहीद सर और तमाम असातिज़ा, हेडमास्टर, हेडमिस्ट्रेस साहिबा, इनकी जो एक्सपर्ट गाइडेंस है जिसके ज़रिए से ये स्टूडेंट्स ने मुख्तलिफ फील्ड्स में, चाहे वो लैंग्वेजेस हों या साइंस, टेक्नोलॉजी और मैथमेटिक्स के जो वर्किंग मॉडल्स तैयार किए हैं और उनका जो प्रेजेंटेशन उन्होंने दिया है, उसको देखकर एक अल्हम्दुलिल्लाह काफ़ी खुशी हुई कि इन होनहार बच्चों की सलाहियतों को, उनके क्रिएटिव स्किल्स को, उनके टैलेंट्स को डेवलप करने में यहाँ के असातिज़ा, उनकी अनथक मेहनतें और कोशिशें, उसको देखने का मौका मिला। और स्कूल एजुकेशन से ही अगर तलबा और तालिबात में हम उनकी सोचने की, समझने की सलाहियतों को करिकुलम के साथ अगर कोरिलेट करते हैं और आगे अमली ज़िंदगी में जो प्रॉब्लम्स हैं उसको सॉल्व करने के लिए उनको अगर हम टास्क देते हैं, असाइनमेंट्स देते हैं, तो यकीनी तौर पर मुस्तकबिल में वो उनकी कामयाबी का ज़ामिन बनते हैं। इसके लिए मेरी नेक ख्वाहिशात इस इदारे के साथ हैं। अल्हम्दुलिल्लाह ख़ास करके मिडिल क्लास पेरेंट्स और ऐसे पेरेंट्स जो ज़्यादा फ़ीस की वजह से परेशान रहते हैं कि वो अपने इंग्लिश मीडियम के स्कूलिंग को अपने आउट ऑफ रीच समझते हैं, तो इन स्टूडेंट्स के लिए ये एक अच्छा प्लेटफॉर्म, यहाँ एक्टिविटी बेस्ड लर्निंग का जो मुझे इंस्पेक्शन करते हुए समझ में आया है, इसके लिए मेरी नेक ख्वाहिशात हैं इन तमाम तलबा और तालिबात के लिए, उनके रोशन मुस्तकबिल के लिए और साथ ही साथ इस इदारे की तरक्की के लिए। अल्लाह ताला इन कोशिशों को कबूल फरमाए, आमीन। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज 10 फरवरी 2025 को अल रिजवान इंग्लिश स्कूल यहाँ पर साइंस के एग्ज़िबिशन और प्लस लैंग्वेज के एग्ज़िबिशन का इनेकाद किया गया था। ये इनेकाद अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छा रहा। हम अपने स्कूल के 9th जमात के जो लड़कियां हैं, नेरली से, जो कि ग्रामीण से बिलोंग करते हैं, तो वहाँ के बच्चों को ऐसी चीज़ें देखने का बिल्कुल भी मौका नहीं मिलता। तो हमने ख़ास तौर पर उन लड़कियों को साइंस से यानी कि मालूमात से रोशनास करवाने के लिए, वो यानी कि आज के दौर के अंदर साइंस कितनी ज़्यादा अहम और कितनी ज़्यादा ज़रूरत की चीज़ बन चुकी है, बग़ैर साइंस के हम तरक्की करना नामुमकिन है। इसीलिए यानी कि यहाँ जो बच्चों ने साइंस के बहुत बेहतरीन एक्सपेरिमेंट किए, बहुत बेहतरीन उन्होंने प्रोजेक्ट बनाए, वो देखकर यानी कि वो बच्चे तो बिल्कुल मोटिवेट हुए ही, लेकिन साथों साथ हमारे साथ आए हुए हमारे स्कूल के बहुत सारे बच्चों ने यहाँ से मोटिवेशन हासिल कर कर अपने स्कूल में भी, सर हम इस तरह की नुमाइश का यानी कि इनेकाद करेंगे, ऑर्गेनाइज करेंगे, इस तरह से अभी से उन्होंने डिमांड कर दिया। यानी कि ये सही मायनों में देखा जाए तो अब्दुल रशीद सर की एक बहुत बेहतरीन काविश, बहुत बेहतरीन यानी कि मेहनत है, जो कि यहीं से रंग लाना शुरू हो गई। अभी हम गेट के बाहर भी नहीं निकले तो यहाँ से ही बच्चों के अंदर साइंसी रुझान पैदा होना शुरू हो गया, और वो साइंस से इस कदर यानी कि मुतासिर हुए, दिलचस्पी उनके अंदर बढ़ गई कि वो नए नए तजुर्बात के ज़रिए नई नई चीज़ें इन्वेंट करने के ताल्लुक से यानी कि बहुत ज़्यादा जुस्तजू उनके अंदर पैदा हो गई। और यानी कि मैथमेटिक्स के अंदर के जो पजल्स वगैरह है, जो दिमाग को खुराक देने वाली चीज़ें थी, तो वो पजल्स को भी देखकर इनके अंदर मैथमेटिक्स के तई भी बहुत दिलचस्पी पैदा हुई है। मैथमेटिक्स के बहुत सारे पजल्स इन्होंने यहाँ पर सीखे, उसको हल किए। ओवरऑल अगर कभी देखा जाए तो आज का ये नुमाइश वाकई में बहुत बेहतरीन साबित हुई, बहुत कारामत साबित हो गया। और दिन भर से हम जब से इनॉग्रेशन हुआ इस नुमाइश का, तो जब से हम देख रहे हैं कि स्टूडेंट्स का, पेरेंट्स का यहाँ पर लगातार यहाँ पर सिलसिला बंधा हुआ है, जो कि अभी रुकने का नाम नहीं ले रहा।
اب यहाँ पर आने के बाद सारे बच्चों के अंदर उनके चेहरों पर एक खुशी हमको देखने को मिली। अल्लाह ताला इस कार्य खैर के लिए अब्दुल रशीद सर को और स्कूल के तमाम स्टाफ को बेहतरीन इसका नेमुल बदल देंगे और इंशाल्लाह यहाँ के इस साइंस एग्जीबिशन से मुतासिर होकर हम देखेंगे कि इस स्कूल से, इस जूनियर कॉलेज से और ये जो विजिट करने के लिए जो स्टूडेंट आए, इन्हीं में से इंशाल्लाह हम अपने देश के लिए, अपने मुल्क के लिए नौजवान साइंटिस्ट यहाँ से प्रोवाइड करेंगे। इंशाल्लाह इसी उम्मीद करता हूँ और अब्दुल रशीद सर को और अल रिजवान स्कूल को आगे के मुस्तकबिल के लिए नेक ख्वाहिशात का इजहार करता हूँ। अल्लाह हाफ़िज़। आज जो हमने साइंस का एग्ज़िबिशन देखा है, ये बहुत नायाब चीज़ है और इस पर जिस कदर भी तारीफ़ की जाए वो कम है। और आज के ज़माने में इसकी तशहीर ज़्यादा होना है कि मुस्लिम इस हाई स्कूल में और मुस्लिम इदारे में इस तरीक़े से साइंस में तरक्की होती है। आज नांदेड़ में या कहीं किसी जगह भी देखने में नहीं आया। मैं तकरीबन बरस से सफ़र करता हूँ, बहुत सारे प्रोग्राम देखे, लेकिन औरंगाबाद, बम्बई, हैदराबाद ऐसे साइंसी प्रोग्राम देखने में नहीं मिले। यार रिजवान और इसके काम करने वाले लोग काबिल मुबारकबाद हैं कि उन्होंने उम्मत मुसलमा को एक सही रास्ता बताया। जिस रास्ते पर हम 1100 साल तक चलते थे, वो रास्ता आज हमको फिर दिखाने की ज़रूरत है। 200-300 साल हमारे बहुत ही तबाही में गुज़रे, आपसी इख्तिलाफ़ात में गुज़रे और बैरून और अंदरून साजिशों में गुज़रे। उसकी वजह से हमें बहुत नुकसान हुआ। वरना साइंस देन ये मेराज के वाक़ये की है, जिसने दुनिया को साइंस की तरफ मुतवज्जे किया था, ऐसे ज़माने में जबकि लोग कोई चीज़ भी नहीं जानते थे। इसके बारे में सारे दुनिया के मुहक्किकीन ने लिखा है कि दरअसल मेराज का वाक़या इंसानियत को साइंस की तरफ रुख मोड़ दिया था। आपका जो सफ़र था ज़मीन के नीचे भी था, ज़मीन के ऊपर भी था, खला में भी था और मलय आला में भी था। मलय आला यानी तहत ज़मीन के नीचे से लेकर के मलय आला तक, अर्श इलाही तक आप सफ़र किए हैं, जिसके असरात आज के साइंसदां महसूस करते हैं। छोटे छोटे बच्चों ने जो इंग्लिश ज़ुबान में जो बातें बताई वो हम हैरत कुन है और हम हैरत में पड़ गए कि कैसे हुआ। बहरहाल बहुत बड़ी बात है। अल्लाह तबारक व तआला इस इदारे को खूब तरक्की अता फरमाए और इसके ज़रिए से इल्म और मारिफत और इसके ज़रिए से दुनिया के उलूम फ़नून फैले और लायक लोग ज़्यादा से ज़्यादा पैदा हों, ऐसी हमारी दुआ है। अल्लाह ताला इस पर हमको सबका अमल करने की तौफीक अता फरमाए। आज तरोडा चैतन्यनगर भागामध्ये अल रिजवान स्कूल इंग्लिश स्कूल आहे। या इंग्लिश स्कूलचे डायरेक्टर सलीम रशीद सर आणि वैद शेठ या दोघांच्या विनंतीला मान देऊन मी आज शाळेमध्ये भेट दिली आणि इथं खूपच म्हणजे मी बघितलं की मुस्लिम समुदायाचे तर मुलं आहेतच, मात्र याच्यामध्ये लोकांचा कुठंतरी गैरसमज होत असेल की इंग्लिश स्कूल आणि उर्दू स्कूल असं आहे। आता मी बघितलं की इथं पहिलं इंग्लिश स्कूल असल्यामुळे इंग्लिश आहे आणि दुसरी मातृभाषा मराठी आणि हिंदी अशा 3 भाषावर चांगलं प्रबोधन दिसलं आणि मी प्रत्येक जे पोराने जे केलेलं आहे शेतीसाठी असेल, सोलारचं आहे, ॲक्सिडेंटसाठी झालेलं म्हणजे जे काय त्याने मार्गदर्शन म्हणजे लेकराला इतकं घडवलं, मला खूपच म्हणजे कौतुक वाटलं त्याच्यामधून। कारण एक तर इंग्लिशमध्ये ते एवढं फास्ट सांगत होते आणि हिंदीमध्ये पण आणि मराठी पण, तिन्ही भाषावर एवढं चांगलं त्याचे प्रभाव होता। आणि खरंच या शाळेमध्ये सर्व शिक्षकगणाचा आणि संस्थे चालकांचा मनापासून मी स्वागत करतो। कारण एक कुठंतरी मला पण वाटत होतं की खरंच इंग्लिश आणि उर्दू असेल म्हणून कुठंतरी इकडच्या भागातल्या लोकांचा मानसिक म्हणजे मानस हे असेल। आता असं नसून आपल्या सर्वच संस्था चालकापासून ते शिक्षकांनी एवढं मराठी आणि हिंदी भाषेवर प्रभावशाली मुलाला घडवलं आणि इंग्लिश तर एकदम फास्ट। त्यामुळं या सर्व शिक्षण संस्थेला आणि शिक्षक स्टाफला आणि विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो। मला बोलवलं, आमचा सत्कार सन्मान केला त्याबद्दल। आणि आम्ही सर्व हिंदू समाजाला एक विनंती करतो की मुस्लिम समाज जरी लेकरं जास्त असतील तरी पण आपण सर्व हिंदू लोकांनी
या नक्कीच शाळेमध्ये ॲडमिशन घ्यावं. आणि ॲडमिशन घेण्याचं मागचं कारण मी बघितलं तर इंग्लिश तर फास्ट आहेच आहे, मात्र मातृभाषा मराठी आणि हिंदी याच्यावर बी खूप त्यांनी चांगला प्रभाव ठेवलेला आहे. आणि या शाळेला जास्तीत जास्त लेकरांना याचा फायदा घ्यावा. आणि सरांना पण एक विनंती राहील की सर्वसामान्य कुटुंबातले जर लेकरं आले तर त्याला फीस कमीत कमी घ्यावी. आणि येणाऱ्या काळासाठी मी या संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो. मला बोलवून सत्कार सन्मान केला त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व स्टाफचा आणि संस्था चालकाचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज इथे अल रिजवान मल्टी स्किल सायन्स अँड लँग्वेज एक्झिबिशनला भेट देण्याचा योग आला. इथे प्रेसिडेंट अब्दुल वाहिद भाई, रशीद सर आणि प्रिन्सिपल मॅडम या सर्वांची भेट झाल्यावर इथे जे खेळीमेळीचं वातावरण आहे, फक्त मुस्लिमच नाहीत, अल्पसंख्याक नाहीत, सगळ्या समाजाची मुलं इथे शिक्षण घेत आहेत. आणि ह्या सायन्समध्ये आल्यावर वेगवेगळे इनोव्हेटिव्ह आयडियाज आहेत. उदाहरणार्थ कारमध्ये जर ड्रायव्हरला झोप लागत असेल, डोळा बंद झाल्याबरोबर ते अलाराम वाजतो, किंवा अँटी फायर सेफचा असेल, चंद्रयान असेल, असे बरेच इनोव्हेटिव्ह आयडिया आहेत. या मुलांना आज जे गरज आहे ते सर्व या शिक्षकांनी त्यांच्याकडून करून घेतलं. त्याबद्दल सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना आणि डायरेक्टरला शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम पुढे घेत राहू आणि मुलांचं हिम्मत, त्यांची मधली जी एनर्जी आहे ती वाढवण्यासाठी प्रयत्न करावे. अल रिजवान ग्रुप ऑफ स्कूल्स एंड जूनियर कॉलेज की जानिब से आज अल रिजवान हाई स्कूल में जो साइंस एंड लैंग्वेज एग्जीबिशन का इनेकाद अमल में आया, सही मानों में एजुकेशन की तारीफ को मुकम्मिल करते हुए मुझे ये लोग नजर आए. एजुकेशन का बुनियादी मकसद है कि स्टूडेंट की ऑलराउंड डेवलपमेंट. यहाँ ना सिर्फ किताबी तालीम बल्कि टीचर्स को एक्टिविटी बेस अपने स्टूडेंट्स को मालूमात मुहैया फराम की जा रही है. टीचर्स अपने बच्चों के साथ मिलजुल कर मुख्तलिफ जराए से यहाँ तक कि न्यू टेक्नोलॉजीज का इस्तेमाल करके यहाँ बच्चों को तालीम दी जा रही है, जो बेहतरीन प्लेटफॉर्म है. ये किसी भी इदारे की तरक्की इन्हीं चीज़ों से मुंसलिक होती है. ज़्यादा नहीं कहते हुए मैं तमाम जिम्मेदारान का, बिलखुसूस अब्दुल रशीद सर, वहीद सर और स्कूल के हेडमिस्ट्रेस और तमाम असातिज़ा जो यहाँ पर बच्चों को तालीम दे रहे हैं, मुबारकबाद पेश करता हूँ. और काबिल मुबारकबाद है वो बच्चे जो आज बढ़ चढ़ कर इस एग्जीबिशन में अपने तजुर्बात और वर्किंग मॉडल्स का यूज करके इस नुमाइश को चार चांद लगाए हैं. आखिर में इतना ही कहते हुए कि इस इदारे से तमाम लोग इस्तेफादा हासिल करें.